आज जौन ब्यास लोग हो गई बा कुछ ब्यास लोग वो ब्यास से निमन बेसिया बड़ी से पूछी का है अभ्यास लोग अपना खानदान भर के इज्जत खाचवा के रुपया कमाता है पूजा पांडे जो ने कहते रहे कि का दो इनका में जो झाल बजौले वाला का ओकरा जोरे बिटू तिवारी जोरे हम गाइला अरे भाई कोई निहोरा करेला हम ओकरा जोरे गाइला हम बड़ कलाकार ने का है कि हम हो जना घरी नया रही तना घरी हमरा के कोई सपोर्ट कैले विजेंद्र गिरी कमलवास कुंवर हमरा के लोग सपोर्ट कैले हमरा के लोग बोला बोला को नहीं गवोले तो हम हूं नहीं का लइकन जोरे गाइला जे हमरा से निहोरा कर हां जी जना घरी परदुमन जोरे केहू ना गावत रहे परदुमन परदेसी कोई ना गावत रहे हमरा के यहाँ 8 तोर फोन कैले कि भैया हमरा जोरे कोनो बड़ कलाकार नॉमिनेट कलाकार नहीं खन गावत 2-4 गो गौ नहीं रवा गा दे तो हमरो को लोग मार्केट में जाने लगे हां गाई गौ नहीं तू सकारो हम तारा जोरे गाई गवनी 2-4 गो गीत गौनी 2-4 गो प्रोग्राम गौनी मार्केट में धीरे धीरे लोग जाने लगल लेकिन हमारे जोरे एक आधाली उरे बोल देले तो हम उरे बोले वाला कलाकार जोरे ना गई ना आज जो तमाम लोग गवेला ए जरो बगले के अजीत हलचल बड़े हम इनका जोरे दुगोला ना गाइला ना प्रतिष्ठा से बढ़ के पैसा नहीं खे ना पैसा कमाए खाती आज जोनू लोग कर्म करत रहो सब यूट्यूब पर देखत होखो के यूट्यूब से बाकी नहीं खेनु तमाम लोग यूट्यूब देखता नु लेकिन जोनू लोग कर्म क के रुपया कमाता उ रुपया हमने के कहियो नहीं खिजा कमा सको ना आज ब्यास से निमन बेसिया बड़ी सो आज जौन ब्यास लोग हो गई बा कुछ ब्यास लोग वो ब्यास से निमन बेसिया बड़ी सो पूछी का है जौन बेसिया बिया वो बेसिया कोठा पर रह के अपना शरीर के बेचती है अब वो से धन कमाती है रुपया कमाती है लेकिन ब्यास लोग प्रोग्राम करे जाता है अपन देह तो नहीं खेलोग बेचत लेकिन अपना माई के अपना बहन के अपना बेटी के अपना फुआ के अपना भगिनी के अपना दादी के 18 जी तले यूट्यूब पर सब देखता नहीं कुल लोग के खनवा के एको कर्म केहू के बाकी बा सब मार्केट में यूट्यूब पर देख रहल बानी केहू के कुछ बाकी बा ब्यास से निमन बेसिया नु बिया कि अपने इज्जत नीलाम क के रुपया कमाती है आ ब्यास लोग अपना खानदान भर के इज्जत खाचवा के रुपया कमाता तो ऊ हमनी के ना हो जहिया हमरा ई बुझा जाई कि बिना गारागारी कइले गौनई ना होई तहिए गौनई से इस्तीफा दे दिहल जाए तहिए गौनई से संन्यास ले लिहल जाए लेकिन ई कर्म हमनी जो है हमनियों को छोड़ दे सरकार ऐसे ये ध्यान दे अब तो भी लागत रहे बड़का बने अब हमारे अब का हम कही जाए दो चलो ठीक है भाई जोने बड़ा तोने अपन भाई तोहरो मार्केट चलत रहो केहू के मार्केट ना बिगाड़ी ऐसे ई मत कह कि पूजा पांडे नचनिया रहे हमरो में ना चल बा हमरा में खुद ना चल दिया लेकिन वो कही कि ना ब्याह जी हमरा के सब लोग चारों ओर से घेरता हम गौ नहीं देव तक गायब कि हम कहे ना गायब हम कहू के बस में बानी देखो दुगो गौ नहीं पूछो पांडे जोरे गा दे एगो दुगो गौ नहीं हो और नया लड़की गावती है मनीषा हाँ मनीषा आज मार्केट में हिट हो गई ठीक बा भगवान करो कि चलो ओबरा आज से 3 वर्ष के पहले मनीषा के जानत रहे ये बताओ कोई ना ओबरा हमारा जोरे गौनई भई आ उहे रील वायरल भई उहे रील वायरल भई आ वही घरी से मनीषा के मार्केट बन तो हम माला ढो चली कि हमारा चलते मनीषा हिट हो गईली ना सब लोग के अपन कर्म मनुष्य निमित्त मात्र है मनुष्य निमित्त मात्र है हनुमान जी जब लंका से लौट के अइले तो राम जी से भेंट भई तो राम जी से कहे लगले कि प्रभु हमरा बुझाई हम अशोक के पेड़वा पर ऊपर रही आ माई सीता नीचे रही तो रावण आई अशोक वाटिका में आ कहलस कि है तलवार से चंद्रहास खड़क से तार मुड़ी काट देबना तो हमरा के पति मान लो तो हनुमान जी सोचले कि हम कूद जाई
आ कूद के रावण के चंद्रहास खड़क धोली, तलवार धोली आ धो के अब माई सीता के प्राण बचा ली। लेकिन अभी सोचते रही नु तले मंदोदरी आ गई रावण के मेहरारू आ रावण के रोक देली कि ना ना स्वामी ई मत करी। एकरा बाद अभी गाछे पर हनुमान जी कहते अभी गाछे पर बैठल बनी तले त्रिजटा नीचे सीता माता से कहतरी कि बेटी चिंता मत करो, एगो सपना देखनी है कि एगो बानर आइल बा। अभी केहू जानत नहीं ना, एगो विभीषण जी जानता रहे आ एगो लंकिनी जानता रहे, तो वो तो चल गई ओकरा के हनुमान जी ओकरा लोक में भेजवा देले। एगो विभीषण जी जानता रहे आ तले त्रिजटा कहतिया कि एगो सपना देखले बनी कि बानर आइल बा आ उ लंका के जरा देले बा। और हनुमान जी सोचे लगल कि ई तो जरावे के ई विषय हमरा भइले नहीं खे, जरावे के तो सोच हइले नहीं खे कि लंका जरावे के बा। हनुमान जी एकरा के इग्नोर कर देले कि बे सही कहती है, लेकिन अब ई बिना जनले जान गइल तो राम जी एकरा के जनौले बा ना। राम जी जनौले बड़े आई कहती है आग लगावे के तो आग लागी, लेकिन हनुमान जी चिंता में पड़ल बड़े कि आग लागी कैसे ना, हमारा भी तेल बना घी बना लाता बा तो आग लागी कैसे। लेकिन जब मेघनाथ हनुमान जी के बांध के रावण के सभा में ले गइल तो रावण चलल हनुमान जी के आदेश दिलस कि इनका के वध कर दो, मार दो, कहे कि हमारा बेटा के मरले बने, अक्षय कुमार के मरले बने। तो हनुमान जी सोचले कि लो नहीं है ई तो ई आदेश दे दो मारे के। तले विभीषण जी आ गए कि दूत के जान से ना मारल जाए, आन दंड कछु करिए गोसाई सब ही कहा मंत्र भल भाई। तब विभीषण जी आके ई कह दिले कि ना दूत के मारल ना जाए ना। हनुमान जी जानले कि देखो भगवान हमरा के प्राण के रक्षा विभीषण जी के द्वारा करैले, लेकिन आग लागी कैसे। तले रावण कहलस कि सुनो, रावण कहलस कि देखो ए बानर के पूंछ बहुत प्रिय हो। अभी हनुमान जी सोचता रहे कि लंका में आग लागी कैसे। तले रावण कहता कि बानर के पूंछ बहुत प्रिय हो, एक के लाता ले आवो आ घी ले आवो आ तेल में बोर के आग लगा के अगर पूंछ जार दो। हनुमान जी सोचले कि धन हरे प्रभु, लाता रावण से व्यवस्था करा देनी, घी रावण से व्यवस्था कर देनी, या तेल रावण से व्यवस्था करा देनी। रहा न नगर बरसन घृत थेला आ बाढ़ी पूछ की न कपी खेला। तो हनुमान जी कहले कि जब लाता रावण व्यवस्था कर दिलस आ घी रावण बोला दिलस आ तेल रावण मंगा दिलस आ आग रावण कह के लगवा दिलस, तो हमारा खाली जरावही के नु बा लंका में आग लग। तो हनुमान जी राम जी से जाके यही बात कहले कि प्रभु हमारा बुझाइल कि हम ही करतनी, लेकिन ना सीता माता के प्राण के रक्षा करावे के रहते रहुआ मंदोदरी से करवनी। लंका में आग लगावे के रहे तो त्रिजटा के मुंह से रहुए कहवनी। विभीषण से हमारे प्राण के रक्षा रहुए करवनी, और रावण से तेल घी लाता आग रहुए व्यवस्था करवनी। हम एगो निमित्त मात्र बा। तो कहे के मतलब ई बा कि हमनी के एगो निमित्त मानी जाए। आज परदुमन मार्केट में गावत रे, मनीषा मार्केट में गावत री, हमार चेला लोग मार्केट में गावता, मनीष सिंह हलचल बड़े, उन्हें गया जिला में निरंजन निरहुआ बड़े। तो हम ही कही कि ना हमारे चलते लोग गावता, ये कोई बात भाई, हम एगो निमित्त मात्र भाई, ईश्वर की कृपा हो आपन कर्म। ऐसे तू आरा जिला के मुंह देखल लगो नहीं में वो हमारे देन हो और हम ही निमित्त भाई। बाकी तारा का मौका दियाइल बाकी बढ़ला ना, तू तारा घर एक मौका दियात रह। ई बात तो ठीक कहल। इनका के जितना हम गवनी उतना कोनो ब्यास के मौका नहीं खिदे, लेकिन इनका जोड़ के अरे सब ध्यान दे, इनका जोड़ के जतना पाड़ा रोले सो, इनका जोड़ के जतना पाड़ा रोले सो उकुल भैंसा हो गईले सो, आई पाड़ा पड़े के पड़े रहो। अब रहो सब है ये विचार कर, इनका जोड़ के सारा पाड़ा भैंसा हो गईले सो, लेकिन ई पाड़ा पड़े के पड़े रह गए। अब हम का करी है, देखा कितना खुश बने। एगो आवत नीलेदारी गीत गा